अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ। लॉकडाउन में फसल बा, लॉकडाउन में फसल बा, लॉकडाउन में फसल बा भतार यार मिले अइहा। लॉकडाउन में फसल बा भतार यार मिले अइहा। आपन बहिया के झूलावा झूला जइहा। आपन बहिया के झूलावा झूला जइहा। लॉकडाउन में फसल बा, लॉकडाउन में फसल बा, लॉकडाउन में फसल बा भतार यार मिले अइहा। आपन बहिया के झूलावा झूला जइहा। हमर देहिया के अगिया बुझा जइहा। नमस्कार भैया, हम रउआ सबके छोट भाई मदन कुमार यादव।